गोला तन फुआ। खुश रहा पाला की फुआ। भैया ले भतीज में नाव बस ए फुआ पहला गांव ई देखा आ गइल हमार भतीजा। अच्छा इला माई देले बिया। हाँ अरे बाबू अपने दुल्हनिया की फोटो नहीं खा ले आइल? देखे के बेरी तोइलू ना, अब सीधे बियाह में देखियो वो मुंह दिखाई के साथ। अच्छा ठीक बा चला हल्दी चढ़ावा। अरे हम अरे ई हल्दी कैसे लगाई? एकर कोनो बियाह भइल बा? अरे तय भइल बानो त काहे ना लगाई? अरे तहरा से केहू न जीत सकेले। ए चल रे हमरा साथे चल चल पानी वानी पियो के बा चल। सिया जी के शोभेले पियरिया पियर रंग पिनरिया नो हो। अरे हो जनकपुर में गूंजे गीत गवावन तहरा दी चुमावन होता हो। अरे हो जनकपुर में गूंजे गीत गवावन ये ठीक ना कहनी हरवा। काहे रवा खराब लागल है का? माहौल के हिसाब से तो खराब नहीं है कह सकेला, लेकिन उतनो नीमन ना लगल हा। अच्छा कुछ और करती तो और बढ़िया लगी। मतलब रउआ समझ सकेला। बड़ा मजेदार आदमी बानी रहुआ। हाँ तो रउआ कम थोड़े नहीं की। वैसे इस गांव में हम रउआ के कबो देखले नहीं की। हम मामा यहाँ आयल बानी। हाँ हम तो कही कि हम एजा कई बार आयल बानी। रउआ लइका सन से बहुत प्यार करेनी। अरे हम देखले बानी। अरे तो कुछ नहीं के। हम जौना हिते में जाई ना, चाहे मामा यहाँ जाए, चाहे फुआ यहाँ जाए, चाहे कहीं भी, हर जगह लड़का घेर लेवला सन। अभी हमार पुरान आदत था, लड़का हमारा बहुत पसंद हो सन। वैसे भी लड़का जो छोट छोट लड़का होला सो देवता के रूप होला सन। हमार माई बतौले बिया लड़कन के कभी भी ना नाराज ना करे के चाहिए। हमार घर आ गइल। आपन मोबाइल नंबर दी ना। काहे ना, लिखी। रवा बोली ना। 94 318 14 850। याद रही ना? हमारी याददाश्त बहुत तेज है। तो हमरा और फोन के इंतजार कर। टाइम पर फोन जरूर जाई। ठीक बा, हम चला तानी। जी बाय। मजा खूब आयल। हम खूब रसगुल्ला खैनी है। जानते रे मुनवा, हाँ बियाह में एगो लड़की मिलल रहे, ओकरा के देखनी तो मन करत रहे कि देखते रह जाए। अब कैसे टाइम पास हो गई बुझेबे ना कइल। कौन लड़की? हम तो देखबे ना कैनी है। तोरा ना लौकल? कुछ भइल रहे का? अरे भइल ना, सामने से आके कलस कि अपन मोबाइल नंबर देब का। अरे यार तो हो बहुत खराब आदमी है। अरे तोर बियाह तय भइल बा, तय लड़कियन के नंबर बाटत रे। हाँ बियाह तय भइल बा, अभी भइल नहीं खे। आ तहारा के को ना पूछलस तो सब गंदे बा। ज्यादा छोड़,
इतना टेंशन कर ले पड़े। रात गइल बात गइल, घर जाके कुछ बोले मत। हम काहे बोली, हम कबो कुछ बोलले बानी?